राम राम माता जी। राम राम भी, राम राम, खुश रहो, सुखी रहो। माता जी, आज करवा चौथ है, कहाणी कद सुनाओगे? हाँ, कहोगे तो सुना, 10-11 बजे टाइम होया करे बेटा कहाणी का। अच्छा। कहाणी का टाइम होता 10-11 बजे, मैं 10-11 बजे कहाणी तुम्हें सुना दूंगी, तुम तैयार हो जाओ इतने। अच्छा, तैयारी के के करनी है, वा बता दो। नहाओ धो। हाँ जी, हाँ जी। अपने टिक्की बिंदी लगाओ, मांग भरो, हाँ, नई चूड़ी पहरो। अच्छा, अच्छा। और नई साड़ी बांधो, चाहे सूट पहरो, चाहे नई साड़ी बांधो, थारे जो भी पहरो, वो पहर लो। पीलिया भी ओढ़ूं? हाँ, पीलिया भी ओढ़ो, चुंदड़ी ओढ़ो, चुंदड़ी ना तो पीलिया। अच्छा, ठीक। वो थारी मर्जी है। और थाली में के के धरा हो माँ? थाली में होया करे चावलां का दाणा। अच्छा। और रोड़ी, और वे लोटा पाणी का। अच्छा जी। और एक करवा खांड का। अच्छा। एक करवा दाणा का। अच्छा जी। दाणा का करवा के ऊपर तो धर दो गुड़ की डली। अच्छा जी। और वे करवा खांड का लिया, उसमें तुम अपनी सासू ने दक्षिणा दोगी ना। अच्छा। उसमें कितना ही रुपया घाल दो। अच्छा, ठीक। 50 तक लेकर 100 तक घाल दो, काहे घाल दो, हाँ। तो माँ, सासू की साड़ी भी रखां कई बार? वो तो थारी मर्जी से रख दो तो अच्छी बात। अच्छा, बहुत अच्छी बात। ठीक से, ठीक से। इसी बात में तो के पाओ। हाँ, मैंने सासू की साड़ी भी काढ़ रखी है। हाँ, बहुत बढ़िया, साड़ी रख दो, बहुत अच्छी बात। चलो, ठीक है माता जी। हाँ। फिर ये आवां तैयार होकर फिर सुनाइयो आप। हाँ, सुना दूँ कहानी तुमने सबने। ये सारा सामान तैयार कर ल्यो, बैठो, एक अपनी अपनी न्यारी न्यारी थाली ल्याइयो। अच्छा, ठीक से माता जी। हाँ, थाली बना के ल्याइयो, थाली के में एक लोटा, रोड़ी मोड़ी, और भाई नाल की गिट्टी। ठीक है। अब एक खांड का करवा और एक दाणा का करवा। ठीक है माता जी। हाँ। इब ले आए हम। हाँ, लिया। ध्यान से सुनो कहानी। ठीक है। एक साहूकार के सात बेटा था, एक बेटी थी। अच्छा जी। तो पहले जमाने में छोटी छोटियां का ब्याह कर दिया करते। अच्छा जी। तो छोटी बहन का ब्याह करया था 4-5 साल की का, तो वह थोड़ी सी हो रही थी 8-10 साल की। भाई जो अपनी बहन के बिना रोटी कोनी खाया करते। करवा का व्रत आ गया तो बहन बोली, "भाई, आज तो भाई मैं रोटी कोनी खाऊं, आज तो मेरा व्रत है करवा का, मैं तो चांद देख कर रोटी खाऊंगी।" बोले, "अच्छा, चांद तो बोले रात में बाहर ही निकलेगा।" कोई बात नहीं, बोले, "बाहर ही खा लेंगा।" तो भाई से तो भूखा कौन रहा जा, उन्हें तो भूख लग गई। उनने कहा, उनका गांव में पहाड़ था एक, पहाड़ के पीछे गया सारा, तो एक भाई ने आग जलाई, एक भाई ने आग छालनी लगा दी। जो जाने बहन भी हमारी भूखी मरी छोटी है, और भाई हमने भूख लग गई, मैं आज बेबे, अरघ दे दे। तो वा तो बोली, "अजय भाभी अरघ दे के आवां।" तो भाभी ने बोली, "बाई जी, म्हारा तो कोनी निकलिया चांद।" बाई जी बोल्या थी पहली ननदा ने। हाँ जी। पहले के जमाने में बाई जी बोल्या करती, इब तो दीदी कह दे, बहन जी कह दे, किम्मे भी कह दे। हाँ जी। पहले बाई जी बोल्या करती। बोली, "बाई जी, म्हारा नाम का तो कोनी निकला, थारा नाम का चांद निकला, दिया अरघ। हम तो कोनी चालां इब।" वो तो बालक थी दिया ही। अर आके भाई, भाइयां के रोटी खाण लागी, बैठी। पहली रोटी में बाल निकल आया, वो टुकड़ा भी धर दिया। दूसरा टुकड़ा तोड़े तो माखी निकल आई, वो भी धर दी। तीसरा तोड़े तो भाई सासरा तो उसका हलकारा आ गया, कोई बुलाना आ गया। बोले, "वो तो छोरा बहुत बीमार थी, जिसका या ब्याही थी, या जिब्बे बुलाई।" वह बोली, उसकी माँ बोली, "भाई तो जाना पड़ेगा फिर तो, बेटे वो बीमार हो गया तो जाना पड़ेगा।" तो बोली, "मैं के पहर के जाऊँ माँ, पोशाक कौन सी पहर के जाऊँ?" पहले पोशाक बोल्या करते हम ड्रेस ने। बोली, "जो भी संदूक में पहले आ जाए ना, वही पहर जाए।" तो भाई थोड़ा धोला धोला रंग की आगी ऊपर खोलता ही, और वाई वा पहर के, पहर ली बेटी ने। तो उसकी सास माँ ने एक सोना का टका हाथ में दिया। अच्छा जी। बोली, "इसका क्या करूं?" बोली, "तने जो भी गांव में बड़ता है, सबका पैरां लागती जाइए, जो भी तने सुहाग का आशीर्वाद दे ना, उसने ही टका दे दिए। ठीक। कोई नहीं बोला, उसने ना दिए।" बोले, "अच्छा।" चल पड़ी, पहुंचता पहुंचता भी पहले अर्थ बैल में जाया तो ये गाड़ी बस थोड़ी थी, आज की तो स्कूटर गाड़ी तो थी कोनी। बैल हुआ करती, बलदां की गाड़ी हुआ करती, उनमें गई तो सांझ होगी, पहुंची इतना। तो गांव में बड़ता ही कोई मिला, उस लुगाई का पां दाबे, कोई ना कहे। मुंह मोड़ के चली जा सारी। जिसके भी पां दाबे मुंह मोड़ के, बाकी भाई कोई तुमने सुहाग का आशीर्वाद ही कोनी दिए तो। घर में पहुंची तो उनके चौखट के ऊपर एक ननद खड़ी उसकी छोटी सी, उस जितनी। वह उसका पैर दाब्या तो उसने सुहाग का आशीर्वाद दिया। "हे बूढ़ सुहागन हो, तेरा सुहाग बण्या रहे, तेरे सुहाग की लंबी उम्र हो।" तो वह तो भाई भाभी ने दे गया आशीर्वाद। हाँ। उसने वो टका सोना का उस ननद ने दे दिया। आगे गई तो सासू बोली, "जा," बोली, "वो पड़्या उस कमरे में बीमार," बोली, "तने अधम में चांद उगाया तो मेरा बेटा बीमार हो गया।" वो अनबोल पड़्या, कोमा में गया। वह जाके बैठ गई बेचारी, वह उसकी रोज सेवा करे। और भाई उठे पड़ी, के करे? बीतता गया दिन, अब सासू के करे, बासी कुछ रोटी बचे, उसको पहुंचा दे, जा दिया बोली उसने। पापण तेरी ना अधम में चांद उगाया था, उन्हें दिया हो। उसको तो गाले भी मिले, अब बासी रोटी मिले, भाई खा ली, के करे? वो बोले को वो रोज पड़्या, वो तो कोमा में पड़्या, बस उसका तो सांस सांस धड़का था। वह सेवा करती गई, करती गई। फिर दोबारा करवा के व्रत एक साल में आया ना, तो किसे ने बताई थी तो चौथ माता का तेरे पे कोप हो रहा है, चौथ माता का पां पकड़। तो बोली, मैं कठे पकड़न जाऊं, मैं तो जाणूं ही कोन चौथ माता कठे मिलेगी। हाँ। बोली, वो करवे लेके आओगी, बोली, करवा के व्रत पर एक दिन, दो दिन पहले, हाँ। तो उसका पां पकड़ लीजिए। हाँ। और तेरे कने भी आओगी, करवे तो सबका देण जागी ना, तन्ने, हाँ, देण आओगी। हाँ जी। बोली, अच्छा, छोड़िए ना, जब लग आशीर्वाद तन्ने ना दी तन्ने। हाँ। बोली, अच्छा। तो आई, करवा ल्यो, करवा ल्यो, भाइयां की प्यारी करवा ल्यो, अधम चांद उगावणी करवा ल्यो। हाँ। वो तो करती आई खाऊं पाड़ू सी, वो तो चौथ माता ही थी, हाँ। कुम्हारी के थी। नाराज हो रही थी। हाँ, नाराज हो रही थी। तो उसने पाँव पकड़ लिया, उसका बैठ गई, पाँव पकड़ कर रोण लगी, मेरा के कसूर, मैं तो बालक थी। मेरे भाइयां का कसूर, वे बेचारे रोटी कोनी, उनका भी कसूर कोनी। हाँ। उन्हें रोटी खुआण की मारी चांद दिखा दिया नकली, और मन्ने भाई वो देख्या, तो मेरे में या आफत आगी, हाँ। मैं के करूँ? ये मेरा किमे तो उपाय कर। बोली, माँ, मेरा यो पाप तार। हाँ। तो बोले, अच्छा ले। उन्ने चिटली आंगली काटी अपनी, वो खून का छिट्टा उसने दे दिया, वो तो हर हर करता खड़ा हो गया। हाँ। बहुत सोया, बहुत सोया करता उठ गया। हाँ। बोले, हाँ, बहुत सोया, एक साल तो सुत्ते नहीं। बोले, एक साल में तो कम सोया। हाँ। तो भाई, करवा का व्रत था दूसरा दिन। उसने तो, सासू ने तो पहले के करया करती लुगाई, करवा के व्रत के पहले दिन चूरमा बनाया करती। हाँ। और बहू बेटियां ने सवेरे सवेरे चौथ माता के व्रत आले दिन दही चूरमा खुआया करती। हाँ। वो भी व्रत आली हुआ करती उन्हें, हाँ। तो सासू ने तो को भेज्या चूरमा उसकी खातर। हाँ। बस बचा कुचा थोड़ा सा भेज दिया। हाँ। पहले दिन उसने सवेरे सवेरे वो तो खड़ा हो गया। हाँ। और वो तो भाई नहा धोकर, सिर से हाथ धोकर अपना कहानी सुनने लग रही। हाँ। ये आपे कह ली, बोली, और तो कोई उसको कौन सुनाना, उसको तो कोई आया कोनी करती, हाँ। कमरा में। सुन ली कहानी, वो दोनों बैठे नहा धोकर। अर वो सासू बोली, जाओ, ये बोली, उसने भी दिया कि बची कुची, हाँ। ये रोटी राटी पड़ी से, ये चूरमा बच रही, भी दिया, तुम खा लेगी वा भी। हाँ। गई, तो, हाँ। वो तो भाई, वो दाई, वो दासी उसकी आई, वो तो बोली, भाज ली उल्टी। हाँ। ये बोली, दादी के बतावां, बोली, वो तो उजमण करण लाग सी चौथ माता का। हाँ। उसको तो पति बैठे है, आज ठीक हो रहा है। हाँ जी। हाँ, बोली, भगवान ने तो करी थी, तुम भी मेरा मजाक उड़ा ली। बोली, मजाक नहीं उड़ावां, चाल के देख ली। भेजी आई उसने, वो सासू ने। वो तो आई तो वो तो सच्चे, वो तो बैठा, नहाया धोया, बहू भी बैठी, नहाया धोया, कहानी सुनने लग रही। तो बहू तो सासू का पाँव पकड़ा, सासू बहू का पकड़ा, तने के करया? बोली, मन्ने तो चौथ माता मेरी रूसी थी, चौथ माता ही मन्ने छुट्टी है, हाँ। अर वा इसने ठीक कर गई, सो माँ, हाँ। मन्ने किमे कोनी करी। हाँ। तो उसका आगे सासू का हाथ जोड़े, सासू का पाँव पकड़या, सासू ने वा गले लगा हुआ, गले लग के दोनों रोई खूब। भाई, बहुत दुख दिया मैं तो तने बहू ने। फिर भाई उन्ने उजमन करया चौथ का, चौथों का उजमन करें, तो 14 करवा मिनस्या जां से। अच्छा, अच्छा। 14 करवा खांड का मंगाओ, हाँ। एक लोटा मंगाओ, हाँ। चावलां का भर के दियो, हाँ। 14 करवा मिनस्या उस बहू ने, जद वा चौथ माता को उद्यापन करया, हाँ। जद वा चौथ माता राजी हुई, हाँ। जद उस बहू ने सुहाग उल्टा मिल्या। चौथ माता जी सब पहले ठूठी किसी ने ना ठूठो, दूसरे ठूठी जी सब सब ने ठूठो। हाँ। ठीक। बाबा बिंद आए, छोटा बच्चा का रूप में आए। हाँ। एक चम्मच ले रहे हाथ में, उसमें थोड़ा दूध घाल रख्या, हाँ। एक चूंटी में चावल। अच्छा। ये मेरी कोई खीर रांध दो, मेरी कोई खीर रांध दो। हाँ। कौन रांध दे खीर? हाँ। बाबा, बालक की तो मजाक उड़ा रही सब, हाँ, गलियां। हाँ जी। एक बूढ़ी बैठी थी, हाँ। बोली, आजा, मैं रांध दूँ बेटा। हाँ। मेरे कने आ जा। हाँ। बोली, रांध ले, ले माँ। हाँ। वो तो छोटी सी उसमें कटोरी में बनाने लगी, बोले, ना माँ, हाँ। तेरे गांव में सबसे बड़ा कढ़ाया से ना, वो मंगवा ले। हाँ। उसमें बनेगी मेरे दूध की खीर। हाँ। बोले, अच्छा। तो बाबा, फिर बूढ़ी माई तो जान गई, तो छोटा मोटा बालक कोनी कोई भाई, हाँ। बिंदा के बाबा का रूप से। हाँ। उन्ने मंगवाई बड़ी कढ़ाई। हाँ। मंजवाई बालक लगा के घणे सारे, हाँ। साफ करवा कर उसमें दूध घालण लगी, तो चम्मच तो खाली कोनी और भरगी कढ़ाई ठाडी दूध की। हाँ। दूध की कढ़ाई भरगी तो चावल धोण लगी तो परात भरगी चावलां की। हाँ। रांधण लगी, चढ़ा दिया चूल्हा, भट्ठी, ईंट आट लगा के बूढ़ा चूल्हा बना के, हाँ। और वा कढ़ाई चढ़ा दी। हाँ। रांधण लगी खीर, सारा गांव में इतनी बढ़िया लपट लग गया। हाँ। अरे इस दूध में के गेर रख्या है? खुशबू। सारा गांव में खुशबू फैल गई। हाँ। तो भाई खीर बन गई बढ़िया, कढ़ा, बोले, बूढ़ी माँ सारा गांव में नोता दिया। हाँ। सारा गांव ने जिमाइए थे तेरे घर ने। हाँ जी। जिमा दूंगा बाबा मैं तो, मैं बेटा। वो तो बेटा छोटा बच्चा था, बेटा बोले। हाँ। दूसरे के बाबा बिंदा किसने? बाबा, हाँ। बिंदा का मेरा तो पाए ने पकड़ ले। हाँ। तो फिर बोली, खीर तो बाबा बेटा बन गई। हाँ। कोई बात ना माँ, मैं नहा आऊँ सूं। हाँ। बोले, नहा आ, कुआ बना के आऊंगा, बोले मैं। हाँ। तो टाइम लगेगी मन्ने। हाँ। बोले, अच्छा। तो बूढ़ी माँ कहने तो कदे इसी लपट की खीर क्या ना खाई थी, जब मैं, हाँ। सारा गांव में खुशबू फैल रही। हाँ। ठंडी करके खीर, हाँ। किवाड़ के पीछे बैठ के, हाँ। और जो छिट्टा मार के आंगली के लगा के खीर। हाँ। बाबा बिंद आए, हाँ। ये तेरा नाम की छिट्टा तो मार दिया। हाँ। बाबा मेरे तो डटे कोन जा बाबा, मैं वो बेटा तो क्या कितनी देर में आओगा? हाँ। कोई बात ना, हाँ। खा ली खीर। हाँ। वो तो खाता है खीर आ गया। हाँ। जा माँ, खीर बन गई? बोले, हाँ। बन गई बेटा। हाँ। तेरी ठंडी करा के खीर खा ले। हाँ। बोले, तेरी खीर ठंडी करा के खा ले। हाँ जी। ए माँ, तम छिट्टा मारे, मैं तो खा ली थी जब भाई। ए माँ, जिमा तेरा गाम ने सारा ने। जद माँ की तो आँख खुली, छिट्टा ते पेट भर गया, तो भाई बिंदायक बाबा, बिंदायक बाबा का पाँव पकड़या माँ ने। हाँ, हाँ। आके सारा गाम ने खीर खुआई। हाँ। खीर तो कोनी मुड़े ना, भरया खड़ा है, नुक्का करो, सारा गाम जीम गया। हाँ। सबने भर भर कर दे दिया, घरां में भी ले गए। फिर बाबा बोले, "बूढ़ी माँ, मैं तेरे से खुश हूँ, मांग के मांगेगी?" बाबा, के मांगू, मैं तो सब किम दे देता है आके मेरे घर में। मैं तो सब किम आ गया, रिद्धि सिद्धि सब किम आ गई। मैंने तो मांग लिया। बाबा, के मांगू, मन्ने मांगना तो कोनी आवे। ना, मैं सब किम मांगना, मांग ली। आज तेरी छूट है, किमे मांग ली। अच्छा बाबा, मेरा बालक जा रहा है परदेश में। और उनने बुला। और मेरा इसी बढ़िया कोठी बन जाए, मेरा बालक बैठे और मौज करा आके। बोले, अच्छा। और बाबा, एक चांदी की कटोरी में मैं मेरे पोता ने दूध पिया दी, एक चांदी की कटोरी हो जाएगी। अच्छा, बोले, माँ, तन्ने तो मांगना ही कोनी आवता, और तन्ने सब किमे मांग लिया। जा माँ, सब किमे मिलेगा। और बाबा तो इतनी कह कर झोपड़ी का लात मार के बूढ़ी माँ का महल बन गया। हाँ। बालक झन झन करते महल में बैठ के आगे। बूढ़ी माँ ने ठूठ्या, बाबा बिंदा के सब ने ठूठियो। कहानी कहती ने, हुंकारा भरती ने, हाँ। मेरी बहू बेटी जो सुने उनने, हाँ। सबने बाबा बिंदा का आशीर्वाद मिले। हाँ। भाई खुशी खुशी लदो बदो फूलो फलो। ठीक है माता जी, राम राम।